ये आसमान की ऊंचाई रे। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। आसमान की पुल आगे ल देखा निपोर। मरना है क्या भोसड़ी के? मरना, तेरे को डर नहीं लगता? कैसे बतियाऊं हो? Once more! Once more! Once more! Shipra, मोला काबर आथे वो। कारी वो, तोर मया जीवलेवा हो गे ना। त संगी मन ला जय जोहार। देखा त आज हमन जो है थोड़ा सा कहाँ आथन भाई रे? सेमरा, सेमरा। तो यहाँ पे सत्यम भाई है और वो हमन भी स्पेशल का बोलते हैं, कौन सा गाड़ी है? बॉक्सर, शक्तिमान वाला मोर। और तो दुनिया के सबसे महंगा गाड़ी का बोलते हैं, लैम्बोर्गिनी? नहीं। बुगाटी वेरॉन संगवारी हो, बुगाटी वेरॉन। वेरॉन गाड़ी यहाँ पे हमन सामने है। और इमे हमन जो है अभी मोरे सिखोय लइका है, बस जा। का करत हस? मैं सर ड्राइवर बनने जावत हूँ, अब देखा तो मतलब चली गाड़ी नहीं जाता। अरे पीछे बैठे हो। जादू वाला गाड़ी है। और चूल्हे में चिंगारी, सर पे छत, बदन पे कपड़े तब जिंदगी मस्त, तब समंदर पार से बोले बस सब। रुको जरा, सबर करो। खतरा करी थे भाई। हाँ? हाँ। का दीदी? A few moments later. यहाँ पे मितान हमारे, हे प्रभु। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। अग्नि के भय से ज्वलनशील, खौलते उबलते बिखरे उल्का पिंड। लहरें इंतजार कर रही हैं धरती चूमने के लिए। सूरज बस, हवा निकल गई। A few inches later. भोसड़ी के, तुम इसके लिए हमारे दरवाजे पे चले आए। तो जैसे कि बहुत ज्यादा दुख और का बोलथे ओला, 14 साल के वनवास काटे के बाद फिलहाल हमन ला एक ठो दुकान यहाँ पे मिल चुके हैं, जहाँ से हमन 550 रुपए के पेट्रोल डलवाते हैं। गाड़ी टंकी में हमात नहीं हो, बात अलग है। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? यहाँ पे मितान मुंह फार के देखत, लेकिन एला गारी दे के मन करत, लेकिन मैं कुछ बोला नहीं। आधा पेट्रोल थैली में दो। हाँ, आधा पेट्रोल है, साले कुत्ता थैली में धली सब, एकर बाद में आके कुछ बोला नहीं, लेकिन एकर बाद में गाड़ी में पूरा छाती में चढ़ा के मानही टूरा, ऐसे के दे। देख के अभिच्चे कोने 1,66,697 रुपये डलवाए रहिसे। अबे, 1 लाख के तेल तो हमारे नहीं कर गाड़ी में। अब वो बात अलग है, हमन के एमा डला जाथे। अभी कै लाख के डलही तेला देखबे, पेट्रोल धरा ही नहीं होते कन डलही। सही में? कब हाँ। तो बस संगी हो, जैसे कि देखा था, हमन आए रहेन मूर्ति ले, और यहाँ पे हमन मूर्ति जो है ले लिए हैं, पीछे में आप मन ला दिखत होही। और यहाँ पे सत्यम भाई ड्राइवर है, और एला झन पूछा कोन है, मैं तो हैवी मोरे लइका है, वो हैवी ड्राइवर है। और बस अब हमन एदे बैठथन और चलथन, बाकी वीडियो। अभी चे हाँ वाले करिए। हाँ, मैं तो डर गई। मैं तो